हेलो फ्रेंड्स, नमस्ते। मैं मधु तिवारी और स्वागत करती हूँ आपका अपने यूट्यूब चैनल पर। अगर आप मेरे यूट्यूब चैनल पर नए हैं तो कृपया मेरे चैनल को सब्सक्राइब कर दीजिए और कमेंट करके बताइए कि आपको मेरे गीत कैसे लगते हैं। आज मैं आप लोगों को किसान गीत सुनाने जा रही हूँ। धन्यवाद। हो अब के गेहुआ बेच किसनवा, अब के गेहुआ बेच किसनवा कि हम नहीं हरवा जाबे ना, कि हम नहीं हरवा जाबे ना। अब के गेहुआ बेच किसनवा, अब के गेहुआ बेच किसनवा कि हम नहीं हरवा जाबे ना, कि हम नहीं हरवा जाबे ना। अब की गेहुआ बेच के गोरिया, अब की गेहुआ बेच के गोरिया तोहके लाओ बेचुनरिया, तोहके लाओ बेचुनरिया कि तू नहीं हरवा जायू ना, कि तू नहीं हरवा जायू ना। अब के गेहुआ बेच किसनवा, अब के गेहुआ बेच किसनवा कि हम नहीं हरवा जाबे ना, कि हम नहीं हरवा जाबे ना। अब की गेहुआ बेच के गोरिया, अब की गेहुआ बेच के गोरिया तोहके लाउब नाक के नथिया, तोहके लाउब नाक के नथिया कि तू नहीं हरवा जायू ना, कि तू नहीं हरवा जायू ना। अब की गेहुआ बेच किसनवा, अब के गेहुआ बेच किसनवा कि हम नहीं हरवा जाबे ना, कि हम नहीं हरवा जाबे ना। अब की गेहुआ बेच के गोरिया, अब की गेहुआ बेच के गोरिया तोहके लाउब गले के हरवा, तोहके लाउब गले के हरवा कि तू नहीं हरवा जायू ना, कि तू नहीं हरवा जायू ना। अब की गेहुआ बेच किसनवा, अब की गेहुआ बेच किसनवा कि हम नहीं हरवा जाबे ना, कि हम नहीं हरवा जाबे ना। अब की गेहुआ बेच के गोरिया, अब की गेहुआ बेच के गोरिया तोहके लाउब हाथ के चूड़िया, तोहके लाउब हाथ के चूड़िया कि तू नहीं हरवा जायू ना, कि तू नहीं हरवा जायू ना। अब की गेहुआ बेच किसनवा, अब की गेहुआ बेच किसनवा कि हम नहीं हरवा जाबे ना, कि हम नहीं हरवा जाबे ना। अब की गेहुआ बेच के गोरिया, अब की गेहुआ बेच के गोरिया तोहके लाउब पाव पायलिया, तोहके लाउब पाव पायलिया कि तू नहीं हरवा जायू ना, कि तू नहीं हरवा जायू ना। अब की गेहुआ बेच किसनवा, अब की गेहुआ बेच किसनवा कि हम नहीं हरवा जाबे ना, कि हम नहीं हरवा जाबे ना, कि हम नहीं हरवा जाबे।